दोस्तों नमस्कार। कल 21 मार्च को एक गाना हम लोग रिलीज करेंगे। मुझे लगता है कि अपनी भाषा भोजपुरी में हम कोई भोजपुरी गीत, श्रृंगार गीत 7 साल के बाद हम रिलीज करे जातनी और हमरा बहुत अच्छा लागता कि फिल्म फेयर अवार्ड प्राप्त विशाल मिश्रा एकर म्यूजिक के लिए बाड़े और बहुत अच्छा से ओके निखार के लिए आइल बाड़े। सच में हमार भी विश्वास बहुत बढ़ल बा। हम शुरू से ई चाहत रहिला कि और यह विश्वास रहेला हमरा कि भोजपुरी के जो मिठास बा, भोजपुरी के जो विस्तार बा और भोजपुरी के जो गंभीरता बा, भोजपुरी के जो लोच बा, भोजपुरी के जो ओज बा, ये सब बहुत भारत के एगो बहुत बड़ा एकरा कहल जी कि जना पर अभी बहुत ध्यान नहीं देहल गए। हमनी के तो बहुत थोड़ा करके और इतना लोगन के प्यार मिल गई बाटे, तो हम ओकरा खातिर कोई के दोष नहीं देहल चाहत, समय के दोष बा। लेकिन एक बार फिर से हमनी के वो कोशिश कल जाए कि भोजपुरी के वो मिठास और मर्यादा और विशालता आप लोगों के पास पहुंचे। काल 21 मार्च 12 बजे हमनी के रिलीज करत नहीं जा। आप लोग ओकरा के अपन प्यार देव जा। कोशिश करे वाला लोगन के अक्सर हार नहीं होला, विश्वास बा।